एस एल पी सखर संगार मलिक जी हिदायतनि ते शहर जे पी सेक्शन पुलिस जी बहितरीन कार्यवाई एस एच ओ बंसूर अली अत्तार ए एस आई मशूख मीराणी पुलिस पार्टी सां गॾिजी कार्यवाई कंदे बदिरां में ज़माना मंशियात फ़रोश ॿ लख इनाम याफ़्ता जवाबदारु गुलफ़ाम मलिक खे गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां पंज हज़ार ग्राम जर्स हदि करे वरितो वन सिलसिले में पुलिस को चब हो तो मौफबी इतला बंदर रोड पे जो कामयाब कारवाई करते पटना में जमाना मंशियात फरोश जवाबदार गुलफाम मलिक के गिरफ़्तार करी संद मथा केस दाखिल करें वरत है एड़ी कामयाब कारवाई थे एस एस पी मलिक तरफा पुलिस टीम के शपाशी ड मंशियात खिलाफ़ कार्रवाई तेज कर हुक्म पे है हुन सिलसिले में डीआर जी सखर तारिक अब्बास कुर्शी बि पुलिस पाटी खे शबाशी ॾींदे चयो त ॾुआरे सां का रिआत न कई वञे शहरनि खे घुर्जे त पुलिस सां तावन कनि